इस मुल्क ने मुझसे मेरा सब कुछ छीना। मेरे बदले की आग में पूरा मुल्क जलेगा अब। कोई रहम नहीं, बस मौत का खौफ। जब सबला मोर से छीन डारे हस, तो मोला जियत काबर छोड़े? काबर? नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक बहुत ही जबरदस्त तीन छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में, जेहर की छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज होए बर तैयार हो चुके हवय, जेमन की काफी कम बजट में बन के तैयार किए गए हवय। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, वीडियो ला सीधा स्टार्ट करथन। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो, एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म माटी, जेहर की संगवारी हो 31 अक्टूबर 2025 के रिलीज होने वाला हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जेमा कहानी एवं निर्माता करे हवय संपत झा, निर्देशक और छायांकन करे हवय अविनाश प्रसाद, और सहायक निर्देशक करे हवय मनोज पांडे, आशुतोष प्रसाद, और कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला महेंद्र ठाकुर और भूमिका शाह देखे मिलत हवय। ये फिल्म संगवारी हो हमन ला देशभक्ति के ऊपर में देखे बर मिलही और छत्तीसगढ़ के माटी के आप मन ला कहानी देखे बर मिलही कि बहुत ही जबरदस्त संगवारी हो एमा के गाना वगैरह भी मन हवय जो कि यूट्यूब में रिलीज हो चुके हवय। तब बहुत जल्द ये मूवी अब रिलीज होने वाला हवय, तो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। ये मूवी के अगर आप मन ट्रेलर नहीं देखे हव, तो आप मन यूट्यूब में ये मूवी के ट्रेलर ला जाके देख सकत हव। बात करथन संगवारी हो अगला फिल्म ओ तेरी। जी हाँ संगवारी हो, ओ तेरी जो कि 19 दिसंबर 2025 के रिलीज होही। और ये फिल्म के संगवारी हो मोला तो बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार हवय। और ये फिल्म से इल्सा बोस जी के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में निर्देशक के रूप में डेब्यू होने वाला हवय। ये फिल्म के निर्माता करत हवय अजय सिंह राजपूत और रोशन विरवानी। और कलाकार के रूप में हमन ला देखे मिली इल्सा बोस, रजनी झांसी, प्रदीप शर्मा और बहुत सारा कलाकार। और ये फिल्म संगवारी हो छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर के बहुत सुंदर सुंदर लोकेशन में शूट के गे हवय, जेकर टीजर रिलीज हो चुके हवय, आप मन जाके देख सकत हव। बात करथन संगवारी हो अगला छत्तीसगढ़ी फिल्म एमए प्रीवियस 21 डेज में। और ये फिल्म ला मिल के बनात हवय संगवारी हो प्रणव झा और राज वर्मा जी ह, जेमा के कलाकार के रूप में हमन ला देखे मिलही दीपक साहू, राज वर्मा और हिरणमयी दास, आराधना साहू। जी हाँ संगवारी हो, ये आप मन जानत हव BA first year, second year, final year, जे हिसाब से सीरीज लाए रहिस हवय बीए सीरीज, वही हिसाब से संगवारी हो एक अउ सीरीज आ चुके हवय एमए प्रीवियस सीरीज, जेकर संगवारी हो अभी तो ट्रेलर रिलीज नहीं होए हवय। फिलहाल ये मूवी के तीन चार जो गाना हवय वोला यूट्यूब में रिलीज के गे हवय, जेहर के अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय। और ये मूवी ह अभी 2025 में रिलीज होही, लेकिन अभी एकर रिलीज डेट अनाउंसमेंट नहीं होय, और जब भी रिलीज डेट अनाउंसमेंट होही, त आप मन ला हमन के चैनल में अपडेट जरूर मिल जाही। तो ये तो रहिस हे संगवारी हो छत्तीसगढ़ के तीन छत्तीसगढ़ी जबरदस्त आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म के लिस्ट। तो आप मन ये तीनों मूवी में से कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के इंतजार करत हवा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। और असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। और आप मन ला कमेंट करके जरूर बताना है कि आप मन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के ऊपर में वीडियो चाहिए, हमन ओकर बारे में वीडियो जरूर लेके आबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, फिर मिलथन अगले वीडियो में।